बात कब की? भाई नै ज्यादा घबराहट है। मांगेराम शौकीन थे पंडित लक्ष्मी चंद के, ज्यादा तो माईचंद के शौकीन थे। जहां सांग होता वहीं पहुंच जाते। काफी सत्संग से बात याद होगी। एक बार कजौड़ सांग हो, उड़ै जानी चौर का सांग। पंडित लक्ष्मी चंद नै हांसी करण के मारे नै मांगेराम को दरोगा बना दिया। बहुत जोर की वर्दी खेली, क्यों मोटा ताजा था ये। अगले दिन गेहूं काटणे पड़ गए। राही बै खेत जितने सांग देखणिया सब आके न्यू कहैं, आओ नै दरोगा, सांग देख आवैं। उसके घर आली जो पहली थी खरर आली, वा न्यू बोली, तन्नै दरोगा क्यां तै कहैं सैं? न्यू बोल्या, काटे जा, काटे जा, बकवाद करैं। न्यू बोली, ना दरोगा बता क्यां तै कहैं सैं? आड़ में दांती गेर दी, ओ टॉपिक खत्म ना हो इतनै दूसरी पार्टी आके, आज नहीं चलता दरोगा सांग देखणे। वा न्यू बोली, किमे न किमे बीमारी है। न्यू बोल्या, काट ले, मन्नै ना कहंते, तन्नै कहैं सैं ये। न्यू बोली, ना मन्नै नहीं कहंते, बताओगा तो घेरे घालूंगी, ना तो या बैठी। न्यू बोल्या, म्हारे गाम में जिसके पाछे गेहूं रह ज्या, उन्नै दरोगा कहा करैं। तू घाल ले को गहरा। न्यू बोली, म्हारे तै पाछे बहुत घणे गए सैं, उन्नै दरोगा ना कहंते। बै गेर के आड़ में दांती। न्यू बोल्या, जा दरोगा ही बणेंगे। लक्ष्मी चंद के सांग मार लिया। कैसे?